स्वर्ग भेजे के जे ठिका लेता लेला ओकरा से हमार कवि की कलम सवाल करती है। का एक लाइन गीत का अंदाज है मास्टर। उहे गीत बा तनकी बड़ी का अरे मछरी खियावेला मछरी खियावेला सैया नीर मोहिया हमके मछरी खियावेला स्वर्ग नरक के बाद बा कैसे स्वर्ग नगारिया स्वर्ग नगारिया स्वर्ग नगारिया हो स्वर्ग नगारिया कहाँ बा बता दो हमके स्वर्ग नगारिया हमके आज तक पता ना चलल कि स्वर्ग बा कहाँ, भारत में बा कि चीन में बा, अमेरिका में बा, रूस में बा, जापान में बा कि धरती पे बा, आज तक पता ना चलल कि स्वर्ग बा कहाँ। हर जगह जाए बदे साधन बा, कहीं जगह पर बस पहुंचा देला, कहीं ट्रेन पहुंचावेले, नहीं तो एरोप्लेन हवाई जहाज बा वो पहुंचावेले, लेकिन उस स्वर्ग बा कहाँ, वो जा रास्ता कौन बा, साधन का बा, कैसे कौन जाई गाड़ी कौन जाई जहाज हो उनसे सवाल है, बताइए हमको कौन जाई गाड़ी कौन जाई जहाज हो। चलती बतावा रहिया जाई भमया स्वर्ग जाने का कौन साधन है, कौन रास्ता है, अगर बता दोगे तो मैं जीवन भर तेरा चैन का सेवा करूंगा, गुलामी करूंगा। क्या कवि की कलम कह रही है, पूजब चरनिया तो हर हर घरी
लोग का करलन मोला के बाद बड़ी दान दक्षिणा लोग देलन तो सब तकिया खाटी मछिया गाय बछिया बड़ी सोना चांदी बहुत लोग दान देलन काहे कि हमारा बाबूजी को मिली वो कहाँ जाला मैं पंडित जी के घरे जाला कैसे एकर प्रमाण बता जियते के हुक्म ना सारा गवा में जाई ये मर गोइल बाबू ना बताई विचार करी जियते केहू स्वर्ग जाई ना अजे मर गोलुआ के एकर पता कैसे लगल पता लगावे वाला के हो कि स्वर्ग बा कहां जियते केहू जाई ना जे मर गोलुआ के तो ये अंधविश्वास है कि ढोंग पाखंड कहल जाला ये हमनी के भारत देश के जेकरा के पंडित जी ब्राह्मण देवता लोग कहे उस सबके बुर्बक बना के और अपन जिए खाए के साधन बना लेले हमके दान देगा दक्षिणा दे तोहरे बाबू के मिली माई के मिली कुछ ना भैया मरला के बाद लोग कहेलन कि राम नाम सत्य है हम कहला कि राम नाम सत्य नहीं है काहे हो इसलिए कि अगर राम नाम सत्य होई बाबूजी तो केहू के लड़का के छठिहार बरही होला ओहू में कहे के चाही कि आज फलाना के लड़का के बरही बा राम नाम सत्य है केहू के लड़का के बारात जात होके अगर राम नाम सत्य बा तो ओहू दिन कहे के चाही कि आज फलाना के लड़का के बारात जाता राम नाम सत्य है तब राम नाम सत्य कहाँ बा बाबू राम नाम सत्य कहाँ है सत्य क्या है जन्म और मरण यही सत्य है जो जन्म लिया है एक दिन मरेगा यही सत्य है राम नाम सत्य नहीं है जियते के हुक्म ना द्वारा गवा में जाई जे मरी गोइल बाबू ना बताई मैं दान दक्षिणा ले गेलन पंडित जी के घर भर गई दक्षिणा से भरेला बखरिया कहाँ बा बता दो हमके स्वर्ग मगरिया दसवां के दिन बहुत कुछ दान करियाला है ना मरे से पहले एगो और दान होला बाछी छुआवल जाले काहे खाती कौन नदी पैतरनी हो हमार कहे के मतलब ये बा कि बाबूजी हमनी के देश में बड़ी नदी बा भारत में गंगा बा जमुना बा सरस्वती बा सोन बा घाघरा बा बागमती बा बड़ी नदी बा लिखित बा एकर प्रमाण बा लेकिन उ नदी कहाँ बा जेकर नाम
बैतरणी है। कहीं भारत में बा कि कहीं चीन अमेरिका रूस जापान विदेश में तो नहीं खे कि आकाश में बा कहाँ बा नदी काल तक पता नहीं खे। लोग बाछी छुआवेलन कि हमारा माई बाबू कहीं पार करी। अरे भैया एगो एहू पर विचार करे के बा कि पानी से बड़ा गाय डेरानी सो पानी में ठेल के ढुकेबा तो ढुकने तो पीछे भागी। पानी में तेज भागे वाला सुअर होलन। अरे कतनो धारा में सुअर के हेला तो पानी फारत पार कर जाई। अरे दिनियों के फाड़ दे। लेकिन लोग बाछी छुआवेलन। गीत का लाइन बतावत बका बछिया छुआवल कबो त कहीं न जाले। पंडित जी का दुआरा पर बांधी के दुहाले। ए भैया जे बाछी छुअवले बा ओकरे से सवाल बा कि बाछी तो छुआ देहनी लेकिन ओपर निगाह करे कि बाछी कहिया जातिया कहिया बैतरनी पार करे कहिया जातिया ऊपर ख्याल रखी। लेकिन उ जाई कहियो ना पंडित जी के यहाँ जाई और उनके के यहाँ बाचा दी आ दोनों बेरा दुहाई आ पंडित जी खोआ मलाई खा के चौदर ओढ़ के फोन गाय ये बिया कहीं ना जाई। कैसे बछिया छुआवल कबो कहीं न जाले। पंडित जी के दुआरा पर बांध के दुहाले। हो अच्छे न खा के सूते ओढ़ी के चदरिया। हो अच्छे न खा के सूते ओढ़ी के चदरिया। कहाँ पर स्वर्ग नगरिया। गीत की अंतिम लाइन है बाबूजी। ये 50 रुपया का सम्मान बिरहा के बहुत अच्छे गायक कलाकार राजू शर्मा जी नवानगर के धरती से ये मंच के माध्यम से आशीर्वाद का कामना रही। बिरहा तोहार खूब बढ़िया चले। तोहार लड़का पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर एसपी जज दरोगा बने ये हमनी का आशीर्वाद रही बाबू। गीत का अंतिम लाइन संकेत करत बा हमन तो भारत में इतना ढोंग और पाखंड बढ़ गई बा कि वही में लोग भुलाइल रहता। भैया बतौला हन कि माई बाबू के बुढ़ौती में लोग सेवा नहीं करत ओके भेज देता हन कहाँ वृद्धाश्रम। एमे कारण बा ऐसे कि बहुत माई बाबू ऐसा बान कि जब पैदा कैलन तो वही घरी ले लड़का के सुनावतन के बबुआ बड़ा दिन बच्चा ना होत रहे काली माई के यहाँ गोइनी दुर्गा माई के यहाँ गोइनी तो तोहर जो नाम तो लड़का समझ गई कि बस कर तब ये माई से उहे नु माई दिया बढ़िया। तब हाँ अब यही से लड़का के दिमाग में बा कि तब तू कुछ ना हो उहे ह संस्कार उहे दिहल बा।
लेकिन तथागत गौतम बुद्ध जी कहलन के मानो ढोंग और पाखंड अंधविश्वास को जिस दिन त्याग दोगे, शिक्षा की ओर चलो, विज्ञान की ओर चलो, अपने बेटा और बेटी को पढ़ाओगे लिखाओगे, स्वर्ग नरक कुछ है नहीं। जेकर लड़का एसपी बन जाए, कलेक्टर बन जाए, वो पूरा जिंदगी स्वर्ग का सुख भोगी। तो ये स्वर्ग नरक के भय बा, और वही में लोग फंस के लूटा तन। गीत का अंतिम लाइन बताओ। बुद्ध के सरामिया में ज्ञान के भंडार बा, भइले विद्वान ज्ञानी भइला विस्तार बा। देखिए बाबूजी, जे अंधविश्वास के छोड़ देहलस, पढ़ाई लिखाई कैलस, आज पढ़ लिख के लोग वैज्ञानिक बनेलन। है जितना आंख से हमन को देखत है, जा मशीन से लेकर मोबाइल तक जितना कुछ बा, ये सब विज्ञान का देन बा। ई नहीं कि कोनो देवी देवता का देन बा, नहीं, ये सब विज्ञान पढ़ाई लिखाई का देन बा। तो आज के समय में सबसे शिक्षा जरूरी है। अगर आपके पास शिक्षा है तो आप स्वर्ग का सुख भोग सकते हैं। भारत सुरेंद्र धरा बुद्ध के डहरिया, भारत सुरेंद्र धरा बुद्ध के डहरिया, कहाँ बा बताता हमके स्वर्ग नगरिया। अच्छा बाबूजी, एगो बिरहा आप लोग के सुनावत हई। 15 मिनट में बिरहा खत्म हुई। आई मास्टर साहब।